जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह आज बाड़ी म टमाटर बांधत हन। देख सकते हो संगवारी हो, हमर टमाटर इतना बड़े हो गए हे। का करत हस माँ? टमाटर बांधत संगवारी हो। अउ मोर पति देव है ना, बरबट्टी में नार चघाए बर बल्ली गड़िस हे अउ धागा बांधत संगवारी हो, देख सकते हो। ओए, जय जोहार बोल, जय जोहार बोल ना। तहूँ बोल ना। हैं? तो संगवारी हो, मोला किथे कि तोतरी हे, बोले नहीं आए के क्या है? अउ खुद तो कैमरा चालू होथे तो बोले नहीं, देख सकते हो। अउ कैमरा बंद होही तहन देखबे संगवारी, चाय चाय चालू। अउ तोतरी किथे मोला, मतलब कुछ भी गोठियात रहिबे त तोतरा डरबे नहीं, तो तोतरी हे किथे। कुछ भी शब्द ना, मतलब हमन अलग बोलथन, एमन अलग बोलथे, ओकर वजह से भी बोलथे मोला कि तोतरी हे किथे। वैसे नहीं, बात तो नहीं होय संगवारी, मैं तोतरी नहीं हूँ। ए बोलही संगवारी, देखबे। चल बोलो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। का करत हे संगवारी, मोला बता दे। टमाटर बांधत हन। देख संगवारी हो, हमर टमाटर इतना फरे, लट लट ले फरे, देख सकते हो। अउ करके अभी पके नहीं है अउ सस्ता भी हो गया। तब हमर टमाटर पकही ना, त कन गर्मी लग जाही, त रेट ह बाढ़ जाए रही। अउ बाबू ह पानी पलोत संगवारी हो, अउ मैं किसान ला दिखावत हूँ तुमन ला। देख सकते हो संगवारी हो किसान, अउ किसान ह तभी कॉलेज गे हे, अउ पूरा आलू मन मर गे हे। ए दे, अब खने भर के बचे हे आलू मन ह। अउ एती ना गोभी लगे संगवारी हो, पूरा मस्त नवल गोल गोभी। आज नवल गोल रांधे हन संगवारी हो घर के। बंधे लाल भाजी, लाखड़ी, सब हो गे। लाखड़ी खाए के लिए खोज संगवारी हो, भाजी है। यहाँ बंधे हरे, अउ वो गोभी हरे। तो संगवारी हो, अभी भांटा ह फूल में भी धरे हे अभी। ये दे भांटा फूल में अभी फर नहीं करे हे। बीमारी हो संगवारी हो। बाबू ह ना पानी पलोथे इतना कक कक के, तब डहरथे। बाबू आवत हे। ओ कति लगबे गा? ओ कति लगथे? लाखड़ी दिखाए संगवारी, फर गे हे मस्त। खाए के लिए हो गई। ये दे। हमन संगवारी हो, पहिली मौसम के फल ला खा खा डरे हन हमन ह। पहिली। नींबू पेड़ संगवारी हो, मस्त दिखत दे। अभी फूल में नहीं है, लेवल वाला हरे संगवारी हो नींबू पेड़ ह। अरे बेल पेड़ जगह है, बेल पेड़। माँ लगा संगवारी हो, हमन लगा रहे घाव मर गए, अउ लगा है दो तीन घाव लगावत। अउ मस्त ना एदे नवल गोल हे, ओहू ला तीन चार साग खा डरे हन। अउ एदे मस्त जाम पेड़ हे, चिरई जाम भी हे संगवारी हो। मस्त बिही फरे वो, हा दे। हाँ, सफेद बिही हे। टोरहूँ ला। मुरई खान दे का, कढ़ी रांधो मुरई कर। उधर आने मोटा मोटा। तो संगवारी हो, बरबट्टी भी फूल में आ गया, भिंडी भी है फूल में आवत है। मतलब भिंडी लगा है, जहाँ हर चीज लगा है संगवारी हो, घर खाए बर सब चीज लगा है, धनिया से लेकर मेथी तक। अब धनिया मेथी नंदा गे संगवारी, करके अब फर वर आ गए, खा गए। अउ कांदा भाजी इतना उपजे हे, इतना उपजे हे, मस्त दिखत हे। अउ कांदा भाजी काकर फेवरेट हे? एकर फेवरेट हे संगवारी, हूँ ना रसा वाला किथे। माँ रांधथे तइसे रांधे कर पति, कांदा भाजी इतना मस्त दिखत हे। अउ सेमी मन ह देख सकथो संगवारी, सेमी मन ह पूरा गरवा हे। अउ वही दे रानी ह संगवारी हो पेरा तीरत हे, वही दे। तो संगवारी हो, अउ बांध के कहाँ जाबे? बंधा गे तो। बंधा गे तो कहाँ? खाना खाऊं, भूख लगे। थोक टमाटर ला बांधा लगो, नहीं लगे। बांध। नहीं तो बांधा लगे। एक ठन काम करूँ कथे संगवारी हो, डबल काम नहीं करूँ कथे। मस्त हे नहीं संगवारी हमर बाड़ी ह, कमेंट करके जरूर बताओ, काकि हमन खुद से मतलब साग भाजी उगा के खाथन संगवारी हो, त मजा आ जाथे देसी। अउ आलू मन भी खने के लिए खोजे संगवारी हो। अउ आलू में पानी मत डालबे गा, सरत हे आलू हा, आलू डहन मत आए, पानी हा सरत हे। देख सकते हो संगवारी, कितना मस्त फर लगे हे, लट लट ले। अउ किशन भी आ जाथे कॉलेज के, अभी पेपर चलत संगवारी हो किशन के। अउ पिया ह गाँव गे हे अभी, मइके गे हे अभी। तो चलो संगवारी हो, मिलबो इसे नेक्स्ट वीडियो में। बाय बाय।